आदरणीय मुखिया जी के आगमन भइल बा, हम स्वागत करब। तारा खातिर कोले रहे एगो फिल्म आई रहे खेसारी भैया के, जौन फिल्म के नाम रहे पलम जी लव यू। आदरणीय मुखिया जी के तरफ से हजारों हजार रुपए के पुरस्कार। एगो सिनेमा आई रहे खेसारी लाल यादव जी के, जौन सिनेमा के नाम रहे पलम जी लव यू। ओकरा में तारा खातिर एगो डायलॉग हम बोले रहे, सिनुरियायाम के गदराई लिख लागेला। आदरणीय मुखिया जी के बहुत बहुत पुरस्कार। सिनुरियायाम के गदराई लिख लागेला आ सुंदर शरीर के देख के अगराई लिख लागेला। आ तारा निहन लड़की जब दाते अंगुरी दबा के छत पे भागेले त का जाने काहे दुनिया ओकरा प्यार में पगलाई लिख लागेला। त एगो ताली बजा जाओ। अरे गुलाब के सिक्का ना पूरा के पूरा 2000 रहलू, हम नदी रहनी तू मजेदार रहलू। आज तहर अंदाज बदलल बदल लागता। माई क्रिया खा के कह कि पियावा से पहले हमार रहलू। बड़ी सुंदर कलाकार तरीका खातिर एगो ताली बजाई जा। माहौल बदले गीत गनोई के अब हमनी के जहां गार्जियन के मलबास कुंवर जी बानी हो जाता माहौल शुरू हो जाला। तो हम चाहब जे जब रौरा आ गई बानी तो कुछ अब हर प्रकार के गीत होई। तो हम चाहब भोजपुरी सम्राट आदरणीय व्यास कमलबास कुंवर जी के जवानी खातिर रवानी खातिर एक बार आप सब ताली बजा के स्वागत कर दे। आई बाबूजी हेलो बना दो भैया, हेलो 3 नंबर कोरस बढ़ाए लाल बा। हेलो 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 लाल का बढ़ाई ना।